अरे दादा, अरे बाप रे बाप, अरे दादा का भेलो जीजा? तनी कोड़वा उठा बता। पूछा क्या पूछत रहा बउआ? पूछ लई अब जा तने। लागत है गैस परान ले लिए। का हो गई? अरे आ गई नहीं रहुआ। अरे का हो गई? बाप रे का पूछत रही पूछी? ना ना और ना पूछो। बाप रे आइए दादा, कोई पूछते नहीं खे हमरा का भइल बा। राधा, आइए दादा, राधा, अरे का खिया दिलू सन रे हमरा के, नजर टोना करके का खिया दिले बड़ी सन। अरे बाप रे बाप, जान कोई रे दादा, अरे दादा का भइल दमाजी? अरे दादा कहाँ बनी? अरे का भइल? अरे ने तो अपने बताई का? आई नहीं। अरे बाप रे बाप। और कौन काम धंधा ना रहला का रू रखे? परल परल यही सब काम करते रहिला। अरे परल परल है तो काम होला, और दोसर कौन काम होला? चुप रही, कहिला के तेल वाला चीज मत खाई। जौन खियावा तरु लोग तेल वाला भगवाने जाना तरन, खइले बिना तो ई हाल भइल बा। अरे बाप रे चुप रही। अरे बाप रे बाप रे। रधवा, अरे रधवा का भइल बेटे? का भइल? अरे बाप रे बाप जी। अरे हिंदुस्तान पाकिस्तान के मैच का चलता रे? ए मैं लागो तनु हिंदुस्तान जीत गई, एही से लाद पटाखा फरत असा। अरे पटाखा हिंदुस्तान और पाकिस्तान का निका छूटत। द्रौपदी देव परमाणु परीक्षण कर कर हां जी। हां कइले बड़ा अब कइ के पटाखा फुटता। अरे हमर जान जाता रे दादा। अरे बाप भाई ले कइ ना फूट जाई बस जी। अरे का हत्ता खाली ला जी। अरे खइले बिना तो ई आवाज निकलता, खाली पेट बा तब भरा रही तो निकली ना, खइले बिना फल फल करथनी। अरे खाली ये पेटे से भड़ भड़ आवाज निकल। ए भाभी जल्दी आओ ना तो नक ब्लास्ट पड़े भाभी। बाप रे बाप। ए भाभी हां बोले। आ डॉक्टर के फोन करी ना। बस तो फोन ना कर दिहन ना। ए भाभी फोन करे ना, मोबाइल ले ले मेरे हाथ में लगाओ बोले नहीं की। कह दे हम डॉक्टर से बात से बड़ा। हां जल्दी आओ ये डॉक्टर जी। अरे जल्दी कोनो उपाय करो लोग हे अरे आओ तनी घबराई मत। सुतल रहो खा तनी ई ना कि तनी हर जगह घूमे तब ना और गैस निकली त। अरे तो गोल सही बा कि बाहर जाई घूमे? तो सुदामा के बुला लेती अपन दोस्तवा के। आ तू लोग का करबू? अरे बाप रे जान ले ली हसन हमरा के। अरे दादा माई ए माई आइए दादा, का भइल जी? अरे डॉक्टर हुआ ठीक ना भइल। आइए अम्मा जी। रउरे प्यार बिना तो हमारी हाल भइल बा हे अम्मा जी। अरे रात के का खोज रही जी? हां आई बताइए। अरे बाप अभी यही के चलते हम ना बत रही। आइए अम्मा जी, तनी टघरा दिए अम्मा जी पेटवा। अरे का टघरा दी हां? आइए अम्मा जी, का अम्मा जी के का टघरा दिए अम्मा अरे जी। टघरा देना तो पूरा गांव में फैल जाई। पूरा रात के खा के कैसे तरह। बाप रे मेहरारू के नहीं करे के जा। बुझा त इनकर पाद से के पूरा गांव में बेहोश हो जाए आ मरियो जाए। ए ना बाप रे कहां से सब पटक्का दामाद खोज ले। अरे हम खोजे करे रही हां हमारे सब बोले दरुसन बाहर के थी ज्यादा मत खाई थी रात के। का खियावा तारू लोग? आवत रन डॉक्टर जी बारू ठेल ठाल डॉक्टर। ठेल ठाल डॉक्टर? हां ई कौन डॉक्टर होन भाई? उनका नाम है डॉक्टर के। जल्दी बुलाओ मैं डॉक्टर जी के ठेल ठाल। अरे फोन मत कइले रे रुक बुलाओ जल्दी डॉक्टर के ठेल ठाल। बाप रे बाप। अरे कहां बानी जी डॉक्टर जी? अरे सुदामा से पूछ के आई ना घरवा देख ली। जल्दी आई सुदामा जी के लेते आई। उनका से केस हमारे आइए अम्मा जी। कल कहां रह गया सुदामा भी तो। हमार जान अब चल जाई हे अम्मा जी। मार हाथ के से अरे बोला अरे तो रउरा खबर कैसे ना रही? करो मने टैकी करीला खाली। हम मुंह तो खोले रही। अरे बाप कल से कुछ खाला के मत सुता खा के अल्लाह ने बिना मुंह धोले खाली लगा देने। अरे तो का करी हाथी मुंह अरे धोएला। कहां रह गया तने देख तो गेट पे फास्ट जाके। अरे आओ लोग। अरे बाप
ये बैठो का भाई बोल बैठो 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 बताओ तो क्या अब बुझाइल का भइल बुझाइबे ना कोई सुनाइबो कोई फोनवा कर ना डॉक्टर जी के ठेल ठाल के रोज जे चाची तई के का तू लोग कह देलू भाई खाए से मन बना कर तो हाँ ये खाए हाँ डॉक्टर ठेल ठाल हाँ अरे शंकर जी के मंदिरिया से आगे होकर सोनू बेस के द्वारा पे आई हम ओइजे बानी है आई आ सीधे हेली घर में बावन बिहारी की आई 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 हाँ ओइजे पूछ ले हम अरे चाचा जी के 52 बिहारी 53 बिहारी 55 बिहारी कुल एजे बसल बनन बिहारी हाँ बस वही में आई ठीक बा आओ तरन डॉक्टर ठेल ठा ई कौन डॉक्टर के बोलाओ तरह रे बहुत अच्छा डॉक्टर हवन आ जाता तार पेट में कीटाणु बाणु सब के मार दी हन मेरा दवाई का खिया देले बल सर अरे हम देले वाली माई देले माई का खिया देबे सन कुछो नहीं खन खइले जान तर बुआ का फिर रे हमर पता और पेटिए साथ ले जाए के पड़त रे सांझे बिहान दूसरो तबाह कर दे रहन इतना खा के एकदम परेशान कर दे रोज ले जाए के पड़त रे इस और पेटवा राजवा दे दरस दवाई जाम हो गई बेटे कौन दवाई की पूरे 4 दिन से जामे हो गइल तू लोग पूरा टोला के बीमार का हो का भइल बा का भइल बा लागत है कि ढेर एकर जाम बा ऊपर लगा दी बाप रे बाप काहे बाबू बर्दाश्त करो क्या खाली ले बड़ा रे मरते लेके अरे ना पगला दाबी बुझा त कि दीदी से का दुनी जाम अरे खेल ठाल जी दवाई कहां से दी दवाई ना खाने ले रहा है जल्दी दे दवाई ये मां ये नहीं भइल ए पहले तो बुझा त कि 15 दिन से जाम पहले हई से हई रोज ढोणी में लगाई हो ढोणी में हां 3 टाइम अच्छा आ हई बड़ुए रोजे 12 गोली 3 टाइम खाइयो सुबह शाम दोपहरिया अच्छा एगो खा लो कम से रुको ले लो मुंह तो बाबा तसिया लेता लो आई लो कई दिन से खाए के नहीं मिलत है अरे सुतले पिया ना जल्दी पी अब्बा बड़ा आराम अरे जल्दी खा यार कलरा धरा देबो ए डॉक्टर साहब सुधार ना होई तो कल जेसीबी लेके जवाब दे के दे ठीक हो जाए ठेल ठाल जी हां दवाई काढ़ा पाऊं के ऐसे दी कि पूरा नली साफ हो जाए 1 लाख ला मारी एके बेर मार देबे 1 लाख सुई दे दे ए डॉक्टर साहब तने टंगवा उठाई ना बड़ा आराम मिलल हा उनसे तो हां ठीक बोल अरे ए माझी डॉक्टर साहब कोइलन का कोई देख ले डॉक्टर साहब कोइलन ना माझी यार कोई लड़का बेहोश हो गया पाका ही बेहाया बतोरा गए से डॉक्टर साहब कहिलन कि डॉक्टर साहब नाम हो गेल तो डॉक्टर बुलावे के पड़ी तोरा गैस के आगे तो किंग जॉन के उत्तर कोरिया के मिसाइलो फेल बारे हमारी हाल बा आ तू लोग हमार मजाक उड़ावता है सदमवा तू रे मजाक हनी कहतन जा सुना हम ऐसन काम करो कि केहू तारे का मजाक ना उड़ाई हाँ। आ कुछ लोग के फायदो हो जाई तारा ससुराल वाले लोग के मैं। और रुक हम आओ जल्दी कर ए माई लागत डॉक्टर जी कोइले अरे ना नोरी चलता हट जल्दी हट जल्दी के फायदा वाला चीज बा गैस पाई पीका करबे तुम नोक ले बोल अरे भागी जैसे ओए बाप रे बाप अच्छा रुका व्यवस्था भइले बा का करत रे सुदमवा के तू अरे अरे कुछ तो तू ससुराल के काम आव कारण मेरिट में बदल जाए ठीक नो हैं दादा रे दादा कुछ लोग के परेशान कइले बड़ तोहरे व्यवस्था करत तनी टांग उठाव तो टांग उठाई उठाओ दोनों की एगो उठाव एगो अरे बाप रे बाप अरे एहो से तो कुछ ससुराल के कामे आव बस